बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। जइसे साग म मिठाथे, जइसे साग म मिठाथे भाजी बोहार हे, ए गांव के जम्मो दाई दीदी अउ भाई बहिनी मन ला हमर जय छत्तीसगढ़ महतारी नाच पार्टी डहर ले गाड़ा गाड़ा जोहार, गाड़ा गाड़ा जोहार। तो संगवारी हो, अइसे तो तुमन जानत हव मैं कोन आंव तेला। मैं ह मोर गांव के गौंटिया हूं अउ मोर बिल्कुल सीमित परिवार हे। मोर एक झन लड़की हे। अब देख ले, अतका बेर के घर में आ हंव, कहां गे हे किरण के मां ह, अभी ले पता नहीं। किरण के मां, ए किरण के मां। अई का होगे किरण के बाबू? अई पांव परत हंव किरण के बाबू। खुशी रह। कस वो? काय या? ते कहां गे रहे? अई कहां गे रहे या? अई ते मौसी मन संग तो मैं मड़ई घूमे गे रहे हंव या। कइसे मौसी? कइसे नहीं गोठियात हस तई? खाल दे लगही गोठियात नहीं हस। अब मड़ई में चल ना बेटी, चल ना, कतेक मया वाली कस गोठियात नहीं हस। अरे मड़ई गेस बने करे, हाँ। तब भंग भंग ले उघरा कर देबे। कपाट ला लगा दे रहते। ये दे किरण के बाबू, ये मौसी अब्बड़ सल्ला करिस हे। आ ना बेटी, जाबे ते, नहीं जात हम छोड़ के जाबो कि तेकर सेती गे हंव या। आज गे ते गे, आइंदा कपाट ला लगा के जाय कर। हाँ किरण के बाबू, आ धोखा होगे, होगे किरण के बाबू, अइसन धोखा कभू नहीं होय। अइसने झन बुलाबे मौसी, देखत हस तो दमाद कतका गारी देथे तेला। तोला कहे ना, सब खेत ला रेगहा दे दे, ओ रेगहा दे दे, बोआ दे 4 एकड़ जमीन ला। आज खोजत हंव ए गांव म, एको झन कमइया नहीं मिलत हे। अब कइसे करबो? अई कमइया नहीं मिलत हे, त मौसी घर नहीं जा रहे ते सिया तियारे बर या। तोर मौसी त अपन घर के धान लुए ल जात हे ओ। घर के धान लुए ल जात हे? त? ते बड़े घर जा रहे ते दई तियारे बर। कइसे बड़े? तोहर घर दीदी जा रहे थी। तोर बड़े मन अपन घर के बीड़ा बांधत हे। ये दे किरण के बाबू। हाँ। हमन जाबो दोनों झन खेत, 1 कोंटा में, ते कमाबे, 1 कोंटा में। त खेत के काम कइसे नहीं होई किरण के बाबू? तोला एको कन लागथे नहीं लागे ओ। आई देखिए। मैं त एक बार गांव गौंटिया हा, तोर सन खेत जाहूं ते गांव वाला भइया मन काय कही मोला? अई सहीच ल कहत हस किरण के बाबू, अतका झन गांव के गौंटिन गौंटिया आन, कोनो खेत में कमात देखही त एमन काय कही या? जी छुट्टिन, जी छुट्टा, ये कमाए ला हे, अतका झन गौंटिन गौंटिन कही। तेकर ले ते एक काम कर, कोनो दहन जा किरण के बाबू नौकर लगाए बर, नौकर लगा के लानबे ते खेत खार ला संभालही किरण के बाबू, अउ घर के बुता काम ला मैं संभालहूं या। ते बने कहत हस। जब तक नौकर नहीं लगाओ, हमर काम नहीं चले। हाँ या। ते एक काम कर, हाँ। 2 कप कड़ी मीठी चाय बना के रख, मैं जात हूँ नौकर लगाए ला। हाँ, किरण के बाबू। हाँ। भागीरथी, ए भागीरथी। ये देख ले, अभीचे सगरी लगा के अब बखरी डहर गे हंव, अउ फेर कोन बोरोर बोरोर चिल्लावत हे। आवत हंव बेटा, कोन अस ते, आवत हंव रे। आवत हंव बेटा, आवत हंव रे। दुरिहा म रबे बेटा, कोन अस ते कपाट ह टूट गे हे रे, गरीब के कुटिया ए ददा। या गौंटिया ददा, पाँव परत हंव ददा। अउ का पाँव परत हस रे? बेटा ल कब के कहत हंव कपाट ला लगा डर रे, लगा डर। राखे टूटहा फूटहा आज ले। का करबे गौंटिया ददा, जब ले तोर घर ले मोर छुट्टी होइस, हाँ। तब ले मोर तबीयत खराब हो गे। जतका कमा कमा के सकेले रहेंव, सबो ये शरीर में लग गे। कामा में ये घर कुरिया ल बनाहूँ ददा, कामा ये कपाट ला लगाहूँ गौंटिया ददा। हाँ। गौंटिया ददा, आज कइसे बड़े बिहनिया ल मोर घर में आहस गा? ते तो जानत हस भागीरथी, हमर घर कमावत कमावत तोर कांचा ले पाका हो गे। मोर उमर पहा गे ददा। है ना? हमर घर गौंटनी ल केहे, सब खेत ला रेगहा दे देवा। बने करे ददा, बने करे। बने करे ददा। बात ला तो सुन ले, नाऊ कस कइसे चक ले मारत हस रे। तब बोआ दिस 4 एकड़ जमीन ला। अउ बो डरे का? हव। आज खोजत हंव ए गांव म, त मोला एको झन कमइया नइ मिलत हे। भागीरथी। ओ ददा। मैं कहत रहेंव, 4 महीना मोर काम ल थाम देतेस का? नइ सकंव गौंटिया ददा, जांगर के चलत ले सब दिन तोरे घर कमाए हंव। हाँ। ए दे तरिया डहन जाथंव, पांच घांव बइठत बइठत आथंव, ये जांगर में पीरा भर जथे ददा। गौंटिया ददा। हाँ। ये गांव म कोनो दूसरा मिलही त लगा लेते गा। नइ मिलत तेकर सेती तो आय भागीरथी, मिलतिस त लगा नइ डरतेंव। भागीरथी। ओ ददा। एक काम कर ना। कइसे? ते नइ सकस ना। मैं नइ सकंव ददा। तो टूरा ल लगा दे ना, अइसे भी तो गली गली घूमत हे। बने कहत हस गौंटिया ददा, ते बने कहत हस। अब मोर घर में मोर लइका नइ कमाही त कोन कमाही? बस बिहनिया के उठे हे चंडाल, गली गली घूमत रथे। एक भाखा में वो लइका ल पूछ ले लंव ददा। ठीक हे भागीरथी, ते अपन लइका ला पूछ के रख, मैं वो आवत हंव। हाँ ददा। हाँ। हाँ, का करबे दाई हो, एक झन मोर लइका हे, जब ले वो लइका ल ओकर दाई ह जनम ला दिस, ओकर दाई ल भगवान ले गे। अतकी बड़ के पाल पोंस के बने अतेक बड़ करे हंव, फेर वो चंडाल के अक्कल नइ हे। रात दिन गली गली बांटी, ओकर सन बांटी, ओकर सन भौंरा, एकर सन झगरा, तब ओकर सन लड़ई, बस दिन भर ओतकी ओकर बूता हे। कहाँ खेलत हे, पहिली वो लइका ल खोज के लाना हो। ये तीर तार में नइ रहय चंडाल ह, ददा चिल्लाथे कि वहाँ पारा जाथे। अरे बुधू रे, अरे बुधू, मैं कहत हंव ना, ये पारा म नइ खेले वो हा। ये दे, कहाँ जांव, कहाँ खोजंव मैं चंडाल ला कथंव। अरे बुधू रे, ले तो मैं कहाँ खोजंव कथंव। अरे बुधू, वाह रे लइका। नइ देखे हो बेटा, हमर बुधू। अरे भैंसा हागत हे। अभी चेत कहत हंव भौजी, अउ तब तक बिना था चोट्टी गतर। वही, वही। मैं कहत हंव तब तक बिना चोट्टी गतर हा। फेर अरे, कस या डोकरी दाई, अभी चेत कहत हंव, डोकरी दाई हागत कि तब तक बिना चोट्टी गतर हा। फेर काकर सन झगरा होवत हस रे? ये गोबर ले झन छूबे, झन छूबे, झन छूबे। बुधू रे। नइ देख आँखी मोला मरन दे। अरे ते घर में तो आले रे बेटा। हाँ। ये जहुरिया ला संगवारी ला, जहुरिया ला, जहुरिया ला संगवारी ला, जहुरिया ला। अरे ये बुधू रे। नइ देख आँखी मोला मरन दे। वाह रे बेटा। ये जहुरिया ला संगवारी, जहुरिया ला, जहुरिया ला संगवारी, जहुरिया ला, जहुरिया ला संगवारी, जहुरिया ला, जहुरिया ला संगवारी। ते काकर लइका अस रे? ते काकर ददा अस गो? जइसने कथस तइसने कथस रे। सियान आदमी रद्दा म रेंगत हे, तोला नइ दिखत हे रे। हाय, धक्का मार देस रे बेटा, ये दाई। या! पापा! कोन हे बुधू? ते हरस गो? ते हरस रे। कस रे बेटा, बिहनिया के उठे हस, कहाँ गे रहे? कहाँ गे रहे रे? ओ, हम गोबर गे रहेन, गोबर। गोबर गे रहे? धमतरी डहन के फूल ददा गो। धमतरी डहन के तोर फूल ददा? हमरे ते हम आ रहिसे। तोर फूल ददा? त गो। हमरे गाँव म आ रहिसे? आ रहिसे। त घर में नहीं? वाह, घर में लातेन त हम चाहा बनाए लागतिस। चाहा बनाए लागतिस। तहन कइसे कथे? हाँ। हमर गाँव तो मड़ई होही बुद्धू। साल के मनाथे बेटा। हमर गाँव मड़ई होही, अइसे कथे। हाँ। वो नाचा लगा, हाँ, रात कन बर, अइसे कहिथे। नाचा घलो लगा हे बेटा। त मैं कइसे केहेंव? हाँ। हमू जाबो फूल ददा। वाह। हमू जाबो फूल ददा। हाँ। अइसे केहेंव ही। हाँ। तहन ओ का कथे? चल पाछू बइठ। मैं कथंव, पाछू म बइठहूँ, देखइया मन का समझही? त कइसे करे रे? खब ले ओला, पाछू रब ले दिल था, ओ एक के बरुआ, गद, गद, गद निकल गे। वहाँ ते बड़े वाला फटफटी चला डरथस। त गो, कुरुद डहन ले गे हन। वहाँ सीटी अंदर बेटा। त गो। ले मैं तोला अक्कल नइ हे कथंव रे बुधू। ओए। तोर फूल ददा घर गेस, बने करे खाए पिए बर। वाह, फुल व्यवस्था गा। रहिस हे। आलू साय, मोसा। अब बड़े बड़े गंजी नहीं पापा, हाँ। मिर्चा ल बोरे, फेर डाल, फेर बोरे, फेर डाल, फेर बोरे, फेर डाल। बेटा, होटल में आलू गुंडा, मिर्चा भजिया, समोसा बनत रहिस, तेला ते देखे हस। वइसनो वाला। अरे बुधू। ओए। ओला मिर्चा भजिया कथे बेटा। वइसनो वाला गा। त खाए पिए बर। हम तो खुदे जूठा पतरी ल चाटे हन। भाग रे चंडाल। फुल व्यवस्था ददा कथे, जूठा पतरी ल चाटे। हम ही बर थोड़े चाटे हन। अउ संगवारी रिहिस। हमर संग में दू ठन कुकुर मरिस। अरे बेटा, वहाँ कुकुर के जूठा ल चाटथस रे। टटका, टटका, बकाबक मारत हे, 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 हे। नहीं मारंव बेटा, मोर एके झन बेटा अस रे। हमर संगवारी मन खेल के जाथे त दाई कथे, हमर दाई कहाँ चला बत्ता। हम मोर ठेका पुर गे ददा। दाई वो। बेटा, मत रो रे। जब ले तोर दाई तोला जनम ल दिस, तब ले तोर दाई ल भगवान ले गे बेटा। जाते कर ले, हमू भगवान के दाई लाबो। वाह रे लइका, मैं तो कइसे समझांव, कइसे मनांव रे? हम कोन ला दाई कबोन? ए, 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 ए। बुधू, मत रो बेटा, चाहे दाई समझस, चाहे ददा समझस रे, मिही हरंव बेटा। दाई वो। काय बेटा? दाई वो। काय गा? दूधू पीबो। अरे, अरे, ये बुधू, काबर ते हलाकान कर डरे बेटा? तैं अतकी बड़ रहे। त? मैं गाय के दूध ला लान के बेटा, आज पिया पिया के तोला अतका बड़ करे हंव रे। त? ते दूध पिए के लइक नइ अस बेटा। आज हमर घर में गौंटिया आय रिहिस। काबर गो? कहत रिहिस, भागीरथी, ते मोर घर जीवन भर काम करे हस, अब तोर जांगर नइ चले। अलवा जलवा टुहुल टहल मोर घर में बूता करे बर तोर लइका लगा दे। अच्छा वाला काम कर, अच्छा, अच्छा। देख तो बेटा, अब हमर घर में ते नइ कमाबे, अउ कोन कमाही? हमर ये दू-दू ठन जीव ल कोन पोसही बेटा? ते लग जा गा। ले बे। लगबे रे? हाँ। लगबे? हाँ। इही में रबे। हाँ। गौंटिया भी अवइया हे। हाँ। इही में रबे बेटा। भागीरथी। ये दे, गौंटिया आगे, ये बुधू। दादा गो। काय रे? दादा गो। अरे काय रे? टूरा अब्बड़ मारिस, हमर चप्पल ला नंगा के धरे। काला धरे? हमला अब्बड़ मारिस हे, अउ चप्पल ला नंगा ले हमर। तोला अब्बड़ मारिस हे? मारिस हे। हो बेटा, एला मारे हस रे? ले न बे, बता ना, अब कइसे तोला लागत? ले ना, हमर दादा, तोर दादा आय रिहिस त कइसे करत रहे? वाह। अरे वो चप्पल ह तोर नो हे बेटा। मोर हरे गा, मोर हरे। अरे तोर चप्पल घर में माड़े हे रे चंडाल। ले भाई। ओ लइका ल झगड़ा ले भाई, मोर चप्पल टूटही तहन तोला दूहूं रे। वाह, टूटहा चप्पल ला देबे रे। लइका जा टूटहा नइ पहिरथे, कइसे करही गा? वाह बेटा। ओए। घर में गौंटिया आ गे हे। कहाँ हे गो? घर के माटी में बेटा, पलगी कर। साहेब, साहेब, साहेब। हे! पाँव परत तक नहीं ले अड़गा का तरकेला। का करबे ददा, थोकन अक्कल के कमी हे। अरे बुधू, ओसने पाँव पर त कइसने परथे? वहा दे, अपने गोड़ ला दतावत हे। अइसे परथे बेटा, ये दे। अइसे परथे ददा, ए दे। खुशी रह। भागीरथी। ओए ददा। पूछेस लइका ला? हाँ, लइका ल पूछ डरेंव गा। लइका तैयार हे ना? हाँ, लइका मोर मान गे। त ले ना, बता डर का लेबे देबे ते। कइसे गोठियाथस गौंटिया, आज मोर सरी उमर पहा गे, फेर अइसना लेन देन ला मैं कोनो दिन करे नइ हंव। हाँ। ते जानत हस बाप अउ बेटा दुए झन तान, जो भी ले दे के तो तोरे मुंह गोठिया देते गा। अइसे ना? ठीक हे भागीरथी, वो लइका के मैं चार गाड़ा धान दूहूं भागीरथी। ले ठीक हे ददा, आज ले मोर बुधू तोर घर नौकरी लग गे गा। ये बुधू। ओ ददा। देख तो बेटा, आज ले ते नौकर बन गेस रे। का ये, कइसे ते जानते मैं नौकर बन गेंव? अरे बेटा, हमर गौंटिया हमर जिए खाए बर चार गाड़ा धान दे हे। मैं तोला पूछथंव ददा, हाँ। चार गाड़ा तोर अउ मोर पुरतीन हो जही? हो जही बेटा। अउ घर में चार ठन मुसुवा हे, ते काला खाही? अरे बेटा। देख ले बेटा, घर खाए बर दाना नइ हे, एला मुसुवा के चिंता पर गे हे। ये बुधू। ओए। त कतका दिही बेटा? हम 16 बारह जानन। हाँ। ओला कमवाए बर हे, हाँ। 44 खंडी दे। 44 कतका ल कथे? 40 नौ 44। बेटा, ओकर ले चार गाड़ा धान जादा हे। हो गा, हमन के तेकर ले ते के ते जादा हे। अरे। ददा, ओए। जा पक्का हे। पक्का माने? ओके। ये ओके माने? लाई बुआ। लाई बुआ। कमाबे ना? हाँ। देख बेटा, पूरा 12 महीना कमाना हाँ। हे। बीच में धोखाबाजी मत कर। हाँ। गौंटिया ददा। का होगे भागीरथी? लइका मोर तैयार होगे। हाँ। एक ठन बात हे गौंटिया ददा। का बात हे भागीरथी? मोर एके झन लइका हे गा। हाँ, हाँ। सकऊ सकऊ बुता ल करवाबे। बेरा होही तहने भूखमर्रा हे ददा, ये कंसंज के रहे ले एक मुठा खाए बर भेज देबे। ते ओकर चिंता झन कर भागीरथी, मैं ओला अपने लइका समझ के राखहूं भागीरथी। बस गौंटिया ददा, मोला तोर से अतकीच आशा हे मोर ददा। बुधू, देख तो बेटा, हाँ। अतेक बड़ गांव के गौंटिया घर ते नौकरी लगे हे। हाँ ददा। ईमानदारी से काम करबे। हाँ ददा। चोरी बदमाशी मत करबे। नहीं करंव ददा। बुधू। हाँ। गौंटनिन के बात ल ते गौंटिया ल झन बताबे। हाँ। गौंटिया के बात ल ते गौंटनिन ल झन बताबे। हाँ ददा। अपन रद्दा म आबे अउ अपन रद्दा म। ठीक हे ददा। महूं ल देखे बर आबे। आहूं ददा, तोला कइसे भुलाहूं गा? अरे गौंटिया घर खाय ल पाक मत आहूं ददा। आबे बेटा। हाँ। ले जा बेटा। हाँ। ये गौंटिया ददा। हाँ, हाँ। ले दे। चल। हाँ, आदरणीय श्री गोपाल बलराम नाच पार्टी के पेटी मास्टर श्री थानूराम भाई जी, आप जहाँ कहीं भी होंगे, कृपया हमारे पास बैठने की महान कृपा करेंगे थानू भाई जी। देख बेटा, इही हरे हमर घर रे। एकर कपाट कतिक चाकर हे रे। ए का जानबे रे बेटा, खरपा कोधइया हरे। भगवान कसम, छेरछेरा कूटे ल आबे त कपाट ह बंद। वाह रे बेटा, हमर कपाट सुबह 6 बजे खुल गे, उही 10 बजे रात का बंद होथे रे। अउ जतका बेर ले आहां, ततका बेर ले देखत हंव बेटा, अउ धरहूं नहीं। बेटा, सबसे मजाक करबे त करबे रे, एकर से मजाक झन करबे। हेलो, कहीं एकर से मजाक करे, ऐंठ के मर जाबे रे। अरे दादा रे। का जानही बेटा चिमनी के बरौहिया, लट्टू के अंजोर में आहे, बेटा के आंखी चौंधियावत। ओइसने थोड़े हरे, ओ दिन हमर दादा धमतरी गे रिहिस गा, धमतरी। हाँ। उहाँ ले एक ठन चेपटी लाय रिहिस, चेपटी। सब ला बड़े गिलास में ढारिस हे। अउ सीसी अउ ढक्कन ला गोड़ा कोंटा म रख दिस भैया। सीसी ढक्कन ला धरेंव अउ खीला खोज के अब्बड़ बेर ले फेर खोजेंव। काला रे? नहीं मिलिस नहीं, तहान हमर ददा के चड्डी के नाड़ा ल काट के डाल देंव। देख ले बेटा, कोनो काल के एक ठा चिमनी बनाबो करिस, बाती नहीं मिलिस त अपन ददा के चड्डी के नाड़ा ल ऐंठ के बाती लगा बेटा। दिया हरे गा। ले रे ददा, दिया हरे। किरण के माँ। आ तो गे वो। अरे बाप रे, तो किरण के बाबू। खुशी रह। त कहाँ हे नौकर हे किरण के बाबू? ये देख, खीसा म धरे हंव, ये देख। ले देखा त बहिनी हो, एकर गोठ एको कलक फबथे हो, हई? खीसा म धरे हंव कथे। दुनिया रुपया पैसा सोना चांदी खई खजाना ल थैली में धरथे बहिनी हो। अउ आदमी ल धरत नहीं देखेन कइसे मसी। कस किरण के बाबू? हाँ। अई हरे वो। नहीं दिखत तोर आँखी हा। अई का हे या? ए काने म बाली या गोड़। यहाँ का हे या? ये तो पागी पटका टांगाथे मासी। ए लोटा रे लोटा उंडा। यहाँ का हे दाई? ये ह माईलोगन में नहीं हे, न बाबू पीला म नहीं हे, तो छक्का बराबर दिखत हे। आई लोटा रे लोटा उंडा लोटा उंडा। का बतावंव रे, इकर देखे साले मोर दिमाग खराब। एती ल देखबे, ए ले, एती ल देखबे, ए ले, यहाँ का हे, ए ले। कमा डरबे रे। काला। काला रे, बुकतरा। छिखेंगे ओ, छिखेंगे, हाँ। छिखेंगे। ए कोन हरे गा? ये त हमर घर गौटनिन हे रे। मैं घर में आंव ततका बेरा देखत हंव। एला घर के रौतइन ए का? रे, गड़बड़ तो हमला रौतइन बना ले। रौतइन ले आस ना जास। मड़ई में अइसने चोला जादा पहिरिस रौतइन मन लुगरा। अई अइसने फेर से तार रौतइन बन जाथे रे सब। अइसने जादा पहिरे रहिसे। अब ये गांव के मैं गौंटनिन आंव बहिनी हो, ते मोला रौतइन बनाए गड़ौना हजुआनी का। बने दिखत हस का? बने, बने। रौतइन ले आस ना जास, आस ना जास, आस ना जास। या! एती कइसे टेंग वो हे दादा? अइसे माथे लेवल में। चुप रह। हमला भगवान ह जइसे गढ़ के भेजे तइसे हवन, तेला बने हस जुआनी खा। बने टेड़गी गोड़ के करे हे भगवान एला। अरे, ओए! ते कहाँ करसन लगत हस रे? हाँ। एक काम कर बेटा, हाँ। जा रापा धमेला लाबे। रापा धमेला कहाँ हे? सीढ़िया तरी गोड़ा में। हाँ। जल्दी आबे। हाँ। किरण के माँ। आई का किरण के बाबू? हमर बेटी किरण कहाँ हे वो? आई किरण पूछे हो? हाँ? आई किरण कॉलेज गे किरण के बाबू। देख तो आवा तो आवाज लगा। आया? आई किरण। आई काई माँ वो? ए माँ। काय किरण? ए बाप रे तो माँ। खुशी रह बेटी। बाप रे तो बाबूजी। खुशी रह बेटी। किरण। हाँ बाबूजी। तोर पढ़े लिखे के का हाल चाल हे बेटी? मोर पढ़े लिखे बहुत ही अच्छी चलत बाबूजी। बढ़िया चलत ना? हाँ। देख बेटी, तोला पढ़ाई में ध्यान देना हे। हाँ बाबूजी। अउ हर साल के तरह हाँ। ए साल भी तोला फर्स्ट डिवीजन लाना हे बेटी। ठीक हे बाबूजी, हर साल की तरह इस साल भी फर्स्ट डिवीजन पास हूँ बाबूजी। अउ सुन ना बेटी। हाँ बाबूजी। अगर तोला कहीं सामान मंगाए के होही ना, हाँ। तो घर में लगे हन कमैया, हाँ। ओकर द्वारा मंगा लेबे। ले ठीक हे बाबूजी। हाँ। कहाँ चल देस रे? कइसन बेरा हो गे रे? वो गे नहीं गा। हाँ। ततकर गोड़ल बिलई भसकावत रहिस हावे। एकर अक्कल देख ले। लेंटर वाला सीढ़िया कोनो बिलाई भसकाही रे? भसकातिस, भसकातिस का ना। एक काम कर बेटा, हाँ। वो तरिया खाल्हे के हमर प्लाट हे ना। हम सफो ल नइ देखे हन। चल जाहूँ बताय ला। आओ। चल। ए देख बेटा, इही मन हरे जम्मो दिखत हे मन रे। या, वो हाथी कइसे दिखथे गो? अरे ओला ना भूरा माहुर खा दे रिहिसे। ओ हाथी ला? वो पहिली के चाप बिरामी बइठ गे। ओ या दे मन ला। इही मन ला अच्छा हन के गरदियाबे डबरा डबरा म पानी तेला। हाँ। सफो धान लुए के लइक होगे। हाँ। अउ गरदिया देबे। ओ हर हम तो मन माने पानी दिखत। हाँ, तो सब ला बने गरदियाबे। हाँ। अउ पूरा प्लाट ला घूम के आबे। हाँ। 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 चल न गा, एक तो कभू अइसना काम ला करे नइ हंव। ददा ह मालिक घर नौकरी लगा दे हे, अउ मालिक के काम ला नइ करत हंव तभो नइ बने। मालिक के काम करना मोला जरूरी हे भइया। चल। धान बोथे तेला डोली कहिथे, साग बोथे तेला बाली, माटी हे मोर जिनगानी रे संगी, माटी हे मोर। मैं छत्तीसगढ़िया भइया, करथंव खेती किसानी। मैं छत्तीसगढ़िया भइया, करथंव खेती किसानी। पानी पच्चा पेट पी के, पानी पच्चा पेट पी के, कहावत हो जिनगानी। मैं छत्तीसगढ़िया भइया, करथंव खेती किसानी। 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 दादा रे, डबरा डबरा म कइसन पानी भरे भरे, सब्बो ल निकालहूँ, सब्बो ल निकालहूँ मेला। अच्छा निकालहूँ। अब कइसे गद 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 भागत पानी, भाग। अरे चल ना यार, अरे मैं तो पढ़े लिखे बेरोजगार घूमत रहेंव, आज मोर नसीब के ताला खुल गे भाई। अरे मोर सुपरवाइजर के नौकरी लग गे। अरे रायपुर के अजगर सेठ कहत लागे, ओकर इहाँ मोर नौकरी लगे हे। तो रोड बनाए के टेंडर अउ बांध बनाए के टेंडर, तो मोला चलना चाहिए ग्राम पोटियाडीह। लैला को भूल जाए, मजनू को भूल जाए, लैला को भूल जाए, मजनू को भूल जाए। आने वाले प्रेमी, आने वाले प्रेमी, आने वाले प्रेमी अभी कसमें हमारी खाए, लैला को भूल जाए, मजनू को भूल जाए, लैला को भूल जाए, मजनू को भूल जाए। कई पन्नों पे नाम हमारा होगा। प्रेम ग्रंथ के हर पन्नों पे नाम हमारा होगा। कुछ ऐसा कर जाएंगे हम, लोग भुला ना पाएंगे, लैला को भूल जाएंगे, मजनू को भूल जाएंगे, लैला को भूल जाएंगे, मजनू को भूल जाएंगे। अरे चल ना यार, अरे मैं तो एती देखथों तो मोला तीन ठो रास्ता दिखथे। अरे मैं जांव ते जांव कती रास्ता में। अच्छा, ये भाई साहब या बहन है यार, मोला समझ में नहीं आय। चल ठीक है, कोई रहा है, मोला का मतलब, मोला पूछ के देखना चाहिए। अरे ओए भाई साहब। का घर जाए बेर हो गे कथा सूर्य देव। जाबो भैया, हमला अबड़े भूख लागथे, अबड़े प्यास लागथे, जाबो, जाबो। अरे ओए भाई साहब, एती आ तो। खुशी रह, परेशानी जा। वाह, अरे एती तो आ। अब एती ला। अरे 2 मिनट बस आ। नहीं देखत हस? अरे 2 मिनट तो आ जा। एक बात बता। दुरिहा ले गोठिया। अरे काबर यार? तोर थूक छटकाथे। ओ, ये रास्ता कहाँ के हे? ये रास्ता हमर घर के हे। अरे तोर घर ला नहीं पूछेंव यार, कोन गाँव के हे बोल? हमर गाँव के हे बोलथंव। अरे यार, खास कर ते रथस। खास तोला कहाँ जाना हे? अरे मोला तो पोटिया डीह जाना हे। मैं खुद पोटिया डीह रथंव। अच्छा, आप मन पोटिया डीह रथव? हाँ, हाँ, हाँ। तो आप मन तो ओ पोटिया डीह वाले दाऊ जी ला तो जानत हो। अच्छा, बने करे मैं ते संघार एते। हाँ, हाँ, हाँ। तू कह रहे थे ना, हाँ। पोटिया डीह वाले दाऊ जी। हाँ। वो तो मैं खुद के आपे मन हरंव ना। अरे पोटिया डीह वाले दाऊ जी, खुद के आपे मन हरो? आपे मन हरंव। अच्छा, तो दाऊ जी, एक बात बता मोला। हाँ। वो दिन मोबाइल में पैसा के बात होय रहिस दाऊ जी। हाँ, परसों तूने मिस कॉल किया। हाँ। परसों तूने मिस कॉल किया, हाँ। तो मैं लगा कर बात किया। बिल्कुल यार। लेकिन आने में तू लेट कर दिया, जो तेरे लिए पैसा रखा था ना, हाँ। वो पैसा स्विच ऑफ हो गया। अच्छा, का मोला वो पैसा दोबारा नहीं मिल सके? तू तो आने में ही लेट कर दिया। अच्छा, तो दाऊ जी, चलो आप मन मोला एक बात बताओ। हाँ। जो ये कपड़ा पहिने हो, कौन सा मॉडल के दाऊ जी? कौन इस कपड़ा का बात करते हो? अरे हाँ यार। ये तो चाइना मॉडल है। अरे दादरी, अरे मैं तो देखथों तोर चाइना मॉडल ला तो मोला ऐसे लगथे, अरे दाऊ जी, दाऊ जी कोकर नौकर हो बस यार। हाँ, समझिस बेटा, ये दे 10 एकड़ के प्लाट हे। हाँ। कोई आही मोर रहत ले पूछ के देखबे काकर प्लाट हे कि। अच्छा। अभी के डेट में दाऊ, हाँ। अउ घर में चल देव ना, हाँ। दाऊ हा दाऊ हे, मैं खुद के नौकर। अरे यार, मतलब कि ते दाऊ जी के खास आदमी अब हरस। समझ गए। अरे यार, तैं तो दाऊ जी के खास आदमी हो बोलत हस। हाँ। तैं एक काम कर ना यार, अरे दाऊ जी से मोला मिला दे ना। कोन हस का तें कहीं जानत नहीं, दाऊ जी ला छोड़ दूं तोला। मतलब परिचय बताय ला। हाँ, हाँ, हाँ। सुपरवाइजर के मतलब समझथस? सुपरवाइजर के मतलब वो नाली साफ करने वाला है। अरे कुछ भी बोलथस यार, सुपरवाइजर के मतलब होथे रोड बनाने वाला साहब। अच्छा, रोड बनइया, रोड बनइया, हाँ, हाँ, हाँ। जो ये तरफ के रोड हे ना, हाँ, हाँ, हाँ। बहुत ज्यादा खराब हो गया। हाँ। ओला डामरीकरण, चौड़ीकरण लेके फोर लेन में जुड़वाना हे भाई। इही में ले लहुट जा, इही में ले लहुट जा। अरे काबर? हमर डाहर के रोड ला डामरीकरण, चौड़ीकरण, फोर लेन में नहीं जुड़वाना हे। हाँ। रोड अतका खराब हे, अतका खराब हे। हाँ। कोनो 80 म कुदावत हे अइंठ के, अरे बाप। कोनो 85 म कुदावत हे अइंठ के। अच्छा। मान लो जा रोड ह सही साट बनही। हाँ। 120, 130 में कुदाही अइंठ के। हाँ। त कतकोन डोकरी, कतकोन डोकरा झपाही ना, मोर गांव के आदमी नहीं झपवाना हे। अरे यार, जगह जगह ब्रेकर लगवा देबो ना। का जगह जगह गेटर लगाबे? अरे गेटर नहीं यार, ब्रेकर। चल उसे हाथ मिला संगवारी। अरे कैसे हाथ मिलाथस यार? अरे हमारे गांव में ऐसे मिलाया जाता है। बाप रे, चल चलबो ता। चले। अरे कसमें हमारी खाएंगे, लैला को भूल ए दे, ए दी हरे। अच्छा, यही हरे ना? तोला इही में रहना हे। अरे मैं इसने छो यार। थोरको एती तेती कोनो करेस। हाँ। ते बस्ती में खतरा हो। अरे दादरी। सब मोर खतरा के नाम से डरथे। अरे बाप रे। अब घर ले निकलहूँ नहीं। हाँ। ए दइसे रेंगहूँ, ए दइसे रेंगहूँ। हाँ। अरे खतरा कि सब मुड़ी टांग टांग के देखथे। अच्छा। मैं कथंव देखव, हाँ। तुंहर मुड़ पिराही, तुंहर आँखी पिराही, मोर का पिराही। अरे हाँ, ते खतरा कथस ते मोला एक ठन बात याद आ गया। हाँ। ओतना टाइम जब हमन हा गाड़ी से उतरे हन, हाँ। ओतना टाइम भयंकर के झगड़ा होत रहिस यार, ए जगह। अंडा रोल तीर कहाथस? अंडा रोल तीर, हाँ। मैं खुद रहे हूँ, मैं खुद रहे हूँ। वाह। बिकट के पीटेस का जी? बिकट के पीटे थोड़े हंव। हाँ। बिकट के पीटे हंव, भगे परिया डहर। अरे बाप रे, अब ये गांव के तेहा हाँ। दादा हरस। सोच समझ के खड़ा होय रहा। चल ठीक हे भैया, हाँ। आ गे होगा। आगे तेला देखत हंव रे। साहेब आहे। बेटा, तोला तोर काम से मतलब रखे झिन, का मतलब साहब सुबह से? हमला बड़ भूख रही, त आवत रहेन त दाऊ से मिलूंगा किहिस हावे। अच्छा, वो सुपरवाइजर साहब हरे का, रोड बनइया हरे? ते ज्यादा जानबे भाई। कहाँ हे? अंदर के बाहर में हवय। जा ना, भीतरी में भेजबे। हाँ। साहेब। हाँ जी। एती तेती गे हस का? नहीं, अरे वो का हे, थोड़ा काम आ गे रिहिस त चले गे रहेंव। अंदर के बाहर के भीतर के नीचे के ऊपर के आखिरी में जा। अरे दादी, अतना लंबा ऑफिस हे। हम उसे लंबा ऑफिस बना कर रखा है। चल ठीक हे। हाँ साहब, नमस्कार। नमस्कार दाऊ जी, नमस्कार। अउ साहब, आप लोग तो आए में कोई दिक्कत नहीं होइस ना? अरे, आए में तो कोई दिक्कत नहीं होइस दाऊ जी, लेकिन ये तरफ दिक्कत होइस दाऊ जी। अरे, काबर? रोज दिन रायपुर से धमतरी आना जाना करे लगही ना दाऊ जी। हाँ। तो आए जाए में तो दिक्कत होही दाऊ जी। तो मैं कहत रहेंव, एक मकान किराया से मिल जाही का? अच्छा, आप ला मकान चाहिए किराया में? हाँ दाऊ जी। ठीक हे साहब, फिर मैं पता करके बताहूँ आप मन ला। ठीक हे दाऊ जी, हाँ। हाँ। अरे! ओए! अरे साहब के लिए कुर्सी के व्यवस्था कर ना रे। उजलत कहाँ था होगा? ककरो छट्ठो थमरेच कुर्सी, अउ कोई थमरेच, अभी चंचल ले मड़ई होवत हे गांव में, हमरे घर के, हमरे दाऊ के सेती होही मड़ई हा। सब कुर्सी लेगे, लानथा बने करथा, मोला सुनवाथा, दे कुर्सी ला। लाज लगथे लेगे ला, ज्यादा पीटे दे हस। हव ना गा, कुर्सी लाबो, लाबो। अउ लाज लागथे, लेगे लागथे आदमी ला। हई? अइसना नहीं माने, कबे तब यह बड़ बात, नहीं कबे त कहीं नहीं। तब गा, कबे तब हाँ। तोरे बर मंगा हंव रे। तुमन अगल बगल में खड़ा होके मोला कुर्सी में बैठार के काबर नारभात काटो गो? चल दे कुर्सी ला। साहेब। हाँ जी। ले, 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 हाँ, ले, हाँ। ले, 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 ले। ऐसा, ऐसा आदमी आता है, कभी कुर्सी में बैठा है कि नहीं रे? मैं समझ गए बेटा, तू खटिया छाप हो। अरे दादा रे, ये आदमी है बड़ा खतरनाक यार। कोन जनी ये दाऊ जी कइसे झेलथे एला? दाऊ जी मोला थोड़े झेलथे, दाऊ जी मैं खुद झेलथंव। हाँ? का उल्टा पुल्टा बोलत हस रे? मैं बिहात खड़े होगा। चल दे। साहेब। हाँ जी। ले, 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 अरे यार, ओला पूरा छोड़बे त बैठूं मैं। बैठूं नहीं कहत हंव। हाँ, पूरा छोड़ भैया, तोर कोई ठिकाना नहीं है। किरण के माँ। आई काय किरण के बाबू? अरे हमर घर एक झन साहब आहे हो। आई हमर घर साहब आही, तो कैसन साहब हे, का साहब हे किरण के बाबू? वो रोड बनइया सुपरवाइजर साहब हरे। आई सुपरवाइजर साहब ही? हाँ। तो वो हमर घर काबर आहे या? वो कहत रहिसे, हाँ? दाऊ जी मोला मकान चाहिए किराया में कहत रहिसे। आई मकान? हाँ। ले देखा था बहिन हो, इही लगे आ, निमा से घर में नाग देवता भिंभोरा पूजल जाकत हई। कस किरण के बाबू? हाँ। वो तरिया खाले में परसाद बनाथे का काम आही या? हमर परसाद तो हाँ किरण के बाबू। अरे हमला नहीं दा। आई हुई परसाद देबो किरण के बाबू, हम देबो या। देबो किरण के बाबू, हमर टिकली फुंदरी बर हो जाई, हमर खई खजाना खाए बर हो जाई, अउ हमर किरण बेटी ल दे बर तक हो जाई, अउ 100 रुपया बाची तेला मौसी ल दूहूं या। चुपचाप बैठे रहन गा भैया, तीछा गोठियात रहिबे त हमन काला चिल्लाबो। हमला नहीं दन वो। आई देबो किरण के बाबू, देबो वो, हम देबो, हमर टिकली पुंदरी बर हो जाई कहा संता। देखत हव गा, अतेक बड़ गांव गौटिन ला पैसा के दुकाल पर गे, वो मकान ला किराया में देबो त टिकली फुंदरी ली। त नहीं लेबो या किरण के बाबू? अरे आजकल के जमाना ठीक नहीं, नहीं दन हमन ला। ये दे किरण के बाबू, किराया में देबो तभी अदर कचर घर परे हे, कोनो किराया में रह जाई किरण के बाबू त मार साफ सफाई रही किरण के बाबू घर हे या। कैसे मौसी? सुन, दे बर देबो। हाँ? अउ कहीं बात एती तेती बिगड़िस ना, ओतका बेर ते सोच ले, मैं बता दे। आई का बात हे बिगड़ही किरण के बाबू? आई मोर रहत ला का बात हे बिगड़ही, कैसे मौसी? चल ठीक हे। हेलो साहब, ए साहब। हाँ दाऊ जी। आप मन मकान के लिए बोले रहे। हाँ दाऊ जी। तो मकान के व्यवस्था तो हो गे। अच्छा, मकान के व्यवस्था हो गे दाऊ जी? हो गे। अरे एक काम करो ना दाऊ जी। हाँ। वो मकान ला एक बार मोला देखवा दे रहते हो दाऊ जी। अच्छा, आप मन मकान ला देखना चाहत हव? हाँ दाऊ जी। ठीक है साहब, फिर मैं आप मन ला मकान देखा देता हूँ। ठीक है दाऊ जी। हाँ। रे, ए, खसर, खसर रे। कतका ढेकना चाबथे तेला हम जानबो। बेटा, ढेकना ह मुड़ में त जुहा मन कहाँ हे रे? ओ खटिया में रथे गा। खटिया में रथे। एक काम कर बेटा, हाँ। वो हमर परसार हे ना, त देखा ले में। परे वाला? परे वाला। हाँ। ओला साहब ला देखा देबे रे। हाँ। अगर ओकर पसंद आ जाही, हाँ। त ओला साफ कर देबे रे बेटा। त मोर से साफे करे नहीं होय भाई। देखत हव गा, बरोबर 2 महीना लगे नहीं होय एला। अउ दू सौ परवल मुरकेट के खा दिस। साफ कर कहा था बेटा, नाक काला चप, जाबे नहीं रे। ओ। चल जा। साहेब। हाँ जी। ते ओ घर ला देखबे ततके चे। अरे यार, एक नजर देखा तोर मन पसंद नहीं आय। अरे आय ते मत आय। चल, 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 चल। आओ, आओ, आओ। ए दी हरे। अरे यार, मकान तो एकदम जबरदस्त लगत हे यार। वाह, चाबी लगे तेकर ताला खुले नहीं, मकान जबरदस्त हे यार। अरे, त ताला ला तो खोल। हाँ, हाँ, हाँ। अरे दादा रे। अरे यार, ए बदबू जो हे का चीज के हरे? ऊपर डहन परेवा हे ना? हाँ। ते किक, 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 किक। अरे यार भाई, एला साफ कर दे ना यार। मोर से साफ करे नहीं होय भाई। अरे यार, ते नौकर लगे साफ नहीं करबे यार। नौकर लगे तेकर मतलब जौने ल कर कही तौने ल कर दूं यार। चल ठीक हे, आधा आधा पी लेबे। का के? अरे उही प्लेन मसाला। प्लेन मसाला ओंट मिल जा रहा हूँ। माने शराब पीबे नहीं कर। शराब पीथंव। हाँ। मैं एसिनेट, टैंगो, एबी, खुद के एबी हरा में हाँ। अरे दादा रे, मतलब ऊंचा क्वालिटी, ऊंचा पसंद। अरे बाप रे, चल ठीक हे, मैं तोर बर एक ठो टैंगो के लाहूं। पक्का? अरे पक्का हे यार। ओके हे। ओके हे। अरे पुरानिक, तो डोकरी दाई ह मड़ई उठउल ला बाहरहूं कि बाहरी लेगे हे। अतका बेर ले मड़ई ह सिरा गे, फेर बाहरी नहीं आय, का बहराय जी नहीं होही का रे? आ जी मेगा दे देबे, ओकरे सेती ना, ए डोकरी ल में देल नहीं धरंव। डोकरी मोला कहीं कहीं दे देथे कि दे पारथंव। दादा, कइसे डोकरी थूक थूक ले कर डरिस। ये त मड़उल होगे जी, चिमनी बुता गे त मड़उल होगे। मड़उल होगे जी।